बस्तर दौरा म पहुंचे मुखिया भूपेश बघेल दंतेश्वरी माता के दर्शन करके प्रदेश म खुशहाली के करिस कामना। मंदिर के सेवादार मन ला धोती कुर्ता भेंट करके स्वयं कराइस भोजन। खैरागढ़ चुनाव म भाजपा करही जीत दर्ज। धरमलाल कौशिक के अनुसार भूपेश बघेल के वादा खिलाफी ले जनता म दिखत हे रोष। भाजपा ल जिताए के जनता बनाए हे अपन मन। पाछू 24 दिन ले अपन मांग ल लेके धरना प्रदर्शन करत बिजली कर्मचारी मन के समर्थन म उतरिस पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह। कर्मचारी मन के मांग ल बताइस जायज, सरकार ऊपर वार करत हुए कहिस, जानबूझ के लटकाए जाथे नियुक्ति। प्रदेश म कला संकाय के शिक्षक मन के भर्ती के मांग ल लेके होने वाला हे प्रदेश व्यापी आंदोलन। बीएड डीएड संघ द्वारा 6 अप्रैल के प्रदेश व्यापी हड़ताल करे जाए के लिए गए फैसला। कोरबा के दीपका क्षेत्र म 2 दिन पहिली पेट्रोल पंप म लूट के प्रयास करइया तीन आरोपी होइस गिरफ्तार। आरोपी मन संग पिस्टल अउ जिंदा कारतूस करे गइस बरामद। महासमुंद म जन्म से दिव्यांग शांति ह इतिहास रचे के संग बनिस प्रेरणा स्रोत। दूनों हाथ नइ होए के बावजूद पैर से लिख के प्रौढ़ शिक्षार्थी के महापरीक्षा म कामयाबी करिस हासिल। गुलदस्ता भेंट कर बधाई देहे बर घर तक पहुंचिस अधिकारी। किडनी बीमारी ले पीड़ित एक अउ व्यक्ति के सुपेबेड़ा म होइस मौत। 47 बछर के पुरंदर के बीमारी के कारण गइस जान। अब तक 78 लोगन के हो चुके हे मौत। तेज रफ्तार फेर लिहिस तीन लोगन के जान। बरमकेला सारंगढ़ रोड म ट्रेलर के ठोकर ले तीन दोस्त के होइस दर्दनाक मौत। अउ गूगल पे कस्टमर केयर के झांसा देके ठगी करइया आरोपी ल झारखंड ले गौरेला पेंड्रा पुलिस करिस गिरफ्तार। 48,000 रुपया के ठगी ल देहे रहिस अंजाम। दिल्ली, तेलंगाना तक फैले मिलिस जाल। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।